अगर सरहद पे मौत होगी तो देश कफन में तिरंगा देगा। मैं तुझको कंधा दूंगा, तू मुझको कंधा देगा। नमस्कार प्रणाम, हमार नाम बा रवि और आप देख रहा बन 08 रवि सिंह। दोस्तों अगर रौरा देखे के चाहता नहीं भोजपुरी मूवी के ट्रेलर के रिव्यू और मूवी के रिव्यू गाना के रिव्यू तो ई चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली, कैसे कि नया नया वीडियो पर जरूर बात कर रहा बानी सरफरोश मूवी के ट्रेलर के बारे में। तो का बात ट्रेलर के बारे में, ट्रेलर में का बा, प्रवेश लाल यादव और रितेश पांडे एगो सैनिक बानी और मूवी में सैनिक बानी और ई जोन दोनों जाता और लड़ाई करता पाकिस्तान से लड़ाई बा और बीच में कौन लड़ाई बा वो कुछ नहीं के दिखावत उमें का बा। बस शर्ते पूरा ट्रेलर में ई खाली भरल बा लव स्टोरी गाना और कुछ ना, लड़ाई बस दूगो सीन बाटे ट्रेलर में जोन कि बहुत ही बुरा लागल हटे। कैसे कि अगर देशभक्ति मूवी रौरा बना रहल बानी तो इमें ऐसा कहानी दी, ऐसा हीरो के दी, ऐसे दी कि लोगों के लागे कि हाँ ये देशभक्ति मूवी हम देखे जा रहा हैं, थिएटर में जाए तो हमारा पैसा बाँची। लेकिन अगर रौरा मूवी बनावत तनी भोजपुरी देशभक्ति तो एमे कहानी कुछ अलग बनाई, खाली लव स्टोरी एक अलग तरीका से देशभक्ति मूवी के भी एगो अलग दिखावल गई बा जौन कि बहुत ही शर्मनाक बा। और मूवी में रौरा देखेम ट्रेलर देखेम तो एमें लड़ाई से ज़्यादा घर और घर गृहस्थी के बारे में और प्यार मोहब्बत दोस्ती के बारे में बतावल गई बा, जबकि ई होके के ना चाहिए। अगर देशभक्ति बा तो मेन फोकस अगर पाकिस्तान से लड़ाई बा उमें बा तो मेन फोकस वही में होके के चाहिए। बशर्ते में गाना 10 गो डाल दियल बा, 3 मिनट के ट्रेलर बा जौन में के 10 गो गाना डाल दियल बा, ई जौन कि सबसे बेकार हमरा ई सब लागल है। अगर ट्रेलर रौरा देखे तो एमें जौन बाटे डायलॉग डिलीवरी बहुत ही बुरा बा प्रवेश लाल यादव के, जौन पता ना कहे इनका के यहाँ रहे के चाहिए खेसारी लाल यादव के, जौन कि बहुत ही कमाल के एक्टर बा उ यहाँ शूट परफेक्ट बैठते। और रितेश पांडे के हम इफेक्ट और थोड़ा सा तेज रही तब मजा आई। मूवी के मतलब अगर देशभक्ति के होगे तो जुनून होके चाहिए। एगो साइड से स्टार्ट होता, मैं मरूंगा तो देश के लिए, देश हमें तिरंगा देगा, तुम मुझे कंधा देना मैं तुझे कंधा दूंगा। बहुत ही शानदार इस बार डायलॉग, लेकिन डायलॉग स्टार्टिंग में रखल गई बा एगो डायलॉग बा। ये मूवी कुल मिला के अगर हम बात करी तो में हम 10 में से 6 इनका के पॉइंट देम, कैसे कि 1 पॉइंट का टाइम एक्टिंग ला, 2 और 1 पॉइंट का टाइम हम ई जौन डायलॉग डिलीवरी ला, और दूसरा पॉइंट का टाइम हम एक्सप्रेशन बहुत खराब बा। और उ पॉइंट का टाइम हम कैसे कि एमे जौन बाटे कि मूवी जौन रौरा बनाओ तनी देशभक्ति मूवी बनाओ तनी एमे लव स्टोरी के जौन मसाला देवल के कोशिश कइल बा डायरेक्टर के माध्यम से बहुत ही बुरा बा। कैसे कि अगर मूवी रौरा लव स्टोरी बनाते तो लव स्टोरी बनाई, अगर देशभक्ति बनाते तो देशभक्ति पर जोर दी। ये बहुत कमाल के होके के चाहिए तो अगर देशभक्ति पर रही तो पूरा मूवी और बहुत ही शानदार ना कहें 10 में से 6 पॉइंट के दें। अगर रौरा कैसा लागल है रौरा जरूर कमेंट सेक्शन में आके बताएं, और मूवी रिव्यू अच्छा लागल हमार तो रौरा जरूर लाइक एगो दबा दें। अगर नया बानी तो सब्सक्राइब कर ली और नया वीडियो ला जरूर वेट करी। जय हिंद जय भारत।